माण्हू ख़र्चो न कढी सघिया, पंहिंजो चारो कयो, गाह कयो, पंहिंजो माल धारियो, माल में ज़मींदारी खां वधीक इनकम आहे। हमेशा पाड़े वारनि सां इज़त ऐं मोहब्बत सां तव्हां हलो, चाहे अमीर हुजे चाहे ग़रीब हुजे। ग़मी ख़ुशी पुछी न ईंदी आहे। जॾहिं बि काई तकलीफ़ थींदी, पाड़े वारो अॻु में पहुचंदो, मिट माइट देर सां था पहुचनि, छो जो कोई कारोबार थो करे, कोई नौकरी में आहे, कोई परे थो रहे, लेकिन पाड़े वारो त तव्हां सां रहे थो। तव्हांजी ग़मी ख़ुशी में पाड़े वारो ई तव्हां सां गॾु आहे। हमेशा पाड़े वारनि जी इज़त कयो, नंढनि सां मोहब्बत ऐं प्यार सां पेश अचो, छो जो अगरि नंढे ॿार खे रोज़ाना तव्हां नाराज़ थींदव, धड़का ॾींदव, त ॿार ज़िद में थो अची वञे। ॿार खे प्यार सां सम्झायो। इंशाअल्लाह ताला ख़ुदा ने जमायत खे, दरगाह खे ता क़यामत कायम रखे। ख़ुदा ताला तव्हांजी क़िस्मत, तव्हांजी औलाद जी क़िस्मत चङी करे। ख़ुदा ताला तव्हांखे रिज़्क़ में, रोज़ी में बरकत अता फरमाए। ख़ुदा ताला हुज़ूर पाक जे सदक़े में तव्हांखे हर आफ़त, आज़माए, तकलीफ़ खां पनाह में रखे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे परवरदिगार मेरे परवरदिगार को अपने हबीब के सदक़े में हमें कब्र के अज़ाब से बचा, दोज़ख के अज़ाब से। मेरे परवरदिगार हम गुनाहगार हैं, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े में हमें हमारे कब्र के हिसाब किताब अपनी पनाह में रख। मेरे परवरदिगार हम गुनाहगार हैं, हुज़ूर पाक के सदक़े हमें जन्नत में जगह दो। मेरे परवरदिगार हुज़ूर पाक के सदक़े में हमारे रिज़्क़ में, रोज़ी में तकलीफ से पनाह में रखो। ये मेरे परवरदिगार जो इधर बीमार हैं, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े में उनको शिफा अता फरमा। ये मेरे परवरदिगार इस मुल्क को कायम दायम रख, जिस तरह तूने बनाए अपने महबूब के सदक़े में दुआ खोल फरमा। हम गुनाहगार हैं, हमें बख्श। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद।